भैया हम राहुल राजा भोजपुरिया सब जितना भोजपुरिया लोग बनी देखे वाली जा सबके गोर छू के गोर लागत तनी। हमार चैनल बा राहुल राजा भोजपुरिया ऑफिशियल चैनल, ओकरा के लाइक दी, सब्सक्राइबर दी, बस रउआ लोग के प्यार के आशा बा। कईगो गानो रिकॉर्ड होइल बा, गानो चलल बा, कईगो गाना चढ़ल बा, 2 3 चैनल पे बा। एगो बा गुड बाय म्यूजिक ऑफिशियल चैनल, सबसे पहले वहीं से रिकॉर्ड कैले बानी जा। उसके बाद MK म्यूजिक वर्ल्ड, सुप्रिया म्यूजिक, बहुत चैनल पे ऐसा गाना बा। हमार चैनल बा राहुल राजा भोजपुरिया ऑफिशियल चैनल, ओकरा के लाइक दी, सब्सक्राइब दी। आगे भी गाना आवे वाला बा, बहुत मस्त मस्त गाना रिकॉर्ड भी भइल बा। अभी फिलहाल अभी वो गाना चलता, जना गाना के बोल बा, चलो ना यारे आज गांजा बनाते हैं, चिलम साफी और सूटर ले आते हैं। चलो ना यारे आज गांजा बनाते हैं, चिलम साफी और सूटर ले आते हैं। तब लड़की कहला, जाए न दे हब बहरिया पिया, आबेला पी के तुरतिया पिया, सूटर पिया, सूटर पिया, भर दिन रहेला पी के सुखत पिया, सूटर पिया, सूटर पिया, भर दिन रहेला पी के सुखत पिया। और फिलहाल बहुत गाना रिकॉर्ड होल बा भैया। एगो गाना और बा जना वो लुधियाना से रिकॉर्ड होल बा, MK म्यूजिक वर्ल्ड से। वो गाना के बोल बा, सैया गइले लुधियाना शहर,